વીડીયોની વિશેષ રજૂઆતમાં આપનું સ્વાગત છે. હું છું અંકુર રાવલ. દરેક તહેવારને મન મૂકીને ઉજવવામાં માનતા આપણા સૌ કોઈ માટે દિવાળીનો તહેવાર એ સૌથી મોટો અને ખાસ હોય છે. પાંચ દિવસ ચાલતું આ તહેવાર એટલે કે એકાદશી, વાઘ બારસ, ધનતેરસ, નરક ચતુર્દશી, દિવાળી, ગોવર્ધન પૂજા અને ભાઈબીજ, આ બધા જ તહેવારો આવે છે ત્યારે વાઘ બારસથી લઈને ભાઈબીજ સુધી મંદિરો અને ઘરે ઘરે રોશનીઓ, દીપ પ્રાગટ્ય દ્વારા તહેવારોની ઉજવણી કરવામાં આવતી હોય છે. આજે વાત કરવી છે વાઘ બારસની. વાઘ બારસ કે વાઘ બારસના બંને શબ્દની એક અલગ અલગ વાત છે. હવે વાઘ બારસ એટલે વાઘ નહીં પણ વાક. વાક એટલે વાણી. આખું વર્ષ સત્ય, પ્રિય અને હિતકારી વાણી બોલવી, આપણા કારણે મોટા કે નાના સ્વજનો, આપ્તજનો અને પરિવારજનોના મન દુભાય નહીં તેનું ખાસ ધ્યાન રાખવું, એ જ આ વિશેષ મહત્વ રહેલું છે. ત્યારે આજ મુદ્દે આપણી સાથે સ્ટુડિયોમાં જોડાયા છે જ્યોતિષાચાર્ય ડોક્ટર મહેન્દ્રભાઈ પંડ્યા. મહેન્દ્રભાઈ, સ્ટુડિયોમાં આપનું ખૂબ ખૂબ સ્વાગત છે. ધન્યવાદ મહેન્દ્રભાઈ. હવે દિવાળીના તહેવારોની શરૂઆત થશે અને જ્યારે વાઘ બારસ હોય, વાઘ બારસથી આ દિવાળીના તહેવારની શરૂઆત થતી હોય છે. સૌથી પહેલા મારે આ વાઘ બારસ, એ કારણ કે લગભગ તો વાઘ બારસ અત્યારે તો બધા કહેતા હોય છે પણ ખરેખર વાઘ બારસ, તો વાઘ બારસનું મહત્વ શું છે? બહુ સરસ આ પ્રશ્ન જે આપનો છે તે ઘણા બધા યુવાનોનો પણ આ પ્રશ્ન છે કે ભાઈ વાઘ બારસ એટલે શું. અને મોટા ભાગે આપણે વાઘ બારસ તરીકે જ આને ઓળખતા હોઈએ છીએ. પણ આપણા જે પંચપર્વ તહેવારોનો જે પ્રવેશ દ્વાર છે, એ પ્રવેશ દ્વાર એટલે આ વાઘ બારસ. વિદ્યામ દેવી સરસ્વતી વરદે કામ રૂપિણી વિદ્યારંભમ કરિષ્યામી સિદ્ધિર ભવતુ મે સદા. વિદ્યાની પ્રાપ્તિ માટે જેની ઉપાસના કરીએ છીએ, જ્ઞાનની પ્રાપ્તિ માટે, જ્ઞાનની વૃદ્ધિ માટે જેની ઉપાસના કરીએ છીએ, કોઈ પણ કાર્યની અંદર મનની પ્રસન્નતા અને શાંતિ માટે જેની ઉપાસના કરીએ છીએ, અને એટલા માટે જ કદાચ મને લાગે છે આ તહેવારોના પ્રવેશ દ્વારની અંદર વાઘ બારસથી આપણે તહેવારોની શરૂઆત કરીએ છીએ. તો સામાન્ય વાઘ એટલે આપણને એમ થાય કે રાષ્ટ્રીય આપણું જે પશુ છે વાઘ છે અને એના કારણે આનું નામ વાઘ બારસ હશે. બીજો પ્રશ્ન એ થાય કે ભાઈ માતાજીની યશવારી વાઘ ઉપર છે, માટે માતાજીને પ્રસન્ન કરવા માટે, કારણ કે માતાજીના દરેક તહેવારોમાં પૂજા આપણે કરતા હોઈએ છીએ, માટે કદાચ આ વાઘ બારસ હશે. પણ ઘણા બધા શબ્દો એવા છે કે જે આપણે ભ્રંશ થયા પછી એના અર્થ બદલાઈ જતા આપણને જોવા મળે છે. તો અહીંયા વાઘ એટલે માં સરસ્વતીની વાત છે. તો આ સરસ્વતીની દ્વાદશી છે, સરસ્વતીની બારસ છે, માટે જે વાઘ બારસ ન કહેતા આને વાઘ બારસ કહીએ છીએ. પણ આપણે ભ્રંશ થયા પછી દરેકના મોઢા ઉપર અત્યારે આપણને વાઘ બારસ જ જોવા મળે છે. પણ હકીકતમાં માં સરસ્વતીની ઉપાસનાનું પ્રથમ પર્વ એટલે આ વાઘ બારસ છે. તો એનો મતલબ એવો થાય કે શરૂઆત જ્ઞાનથી થવી જોઈએ. કોઈ પણ વસ્તુ આપણી પાસે જ્યારે આવડત હોય અને આવડત દ્વારા જ્યારે કામકાજ કરવાનું હોય ત્યારે એની કંઈક વિશેષ ફલશ્રુતિ આપણને મળતી હોય છે. આવડત વગર જ્યારે કામકાજ કરવાનું હોય ત્યારે ફલશ્રુતિ આપણને કદાચ મળતી પણ હોય, ના પણ મળે, અથવા તો શ્રમ વધારે કરવો પડે. તો એનો મતલબ એવો થાય કે આ પંચ પર્વની અંદર જે શરૂઆતની અંદર જે વાઘ બારસની વાત છે, વાણીની દેવી માં સરસ્વતીની વાત છે, માં વીણાવાદિનીની વાત છે, હે એની હંસ વાહિનીની વાત છે, તો આ માતાજીના સ્વરૂપના અલગ અલગ જે આપણે દર્શન કરીએ છીએ એની પ્રથમ જે પ્રકરણ જેને કહેવાય, પ્રથમ પગથિયું કહેવાય આ તહેવારનું, એ વાઘ બારસ છે. અંકુરભાઈ, બિલકુલ મહેન્દ્રભાઈ, ખૂબ સરસ તમે સમજાવ્યું કે વાઘ બારસ કેમ કહેવાય છે. અપભ્રંશ થઈ ગયું અને લોકો અત્યારે વાઘ બારસ કહેતા હોય છે. હવે મહેન્દ્રભાઈ, લક્ષ્મીની મહત્તા ખૂબ જ વધી ગઈ છે. આપણે જોતા પણ હોઈએ છીએ જ્યારે દિવાળીના તહેવાર શરૂ થાય અને પૂજા જ્યારે કરવાની હોય છે ત્યારે ધનની પૂજા કરતા હોય છે, ત્યારે ખાસ એ પણ આપણા તહેવારો શીખવે છે કે સૌથી પહેલા સરસ્વતીની પૂજા આવે, કારણ કે જ્ઞાન થકી જ આપણને લક્ષ્મીની પ્રાપ્તિ થતી હોય છે. તો આ વાઘ બારસના દિવસે જ્ઞાનનું કેટલું મહત્વ વધી જાય છે, સરસ્વતીનું કેટલું મહત્વ વધી જાય છે? સરસ્વતી એ જ્ઞાનના ઉપાસ્ય દેવી છે. જ્ઞાન સંપાદન કરવા માટે સવારમાં કદાચ બાળકોની પ્રાર્થનામાં યા કુંદૈન દૂતુ સાર હાર ધવલા યા શુભ્ર વસ્ત્રામૃતા યા વીણા વરદંડ મંડિત કરા યા શ્વેત પદ્માસનમ યા બ્રહ્માશ્ચ્યુત શંકર પ્રબુદ્ધવીર દૈવૈ સદા વંદિતા સામામ પાતુ સરસ્વતી ભગવતી નિઃશેષ જાડ્યામ પહા. અંધકાર જ્યારે ગાઢ બને ત્યારે જ પ્રકાશની જરૂર હોય છે. માટે કોઈ પણ પ્રકારના અજ્ઞાનરૂપી અંધકારને દૂર કરવા માટે માં સરસ્વતીની ઉપાસના થતી હોય છે. જ્ઞાન સંપાદન માટે મતલબ કે ક્યાંક જે વસ્તુ આપણને નથી મળતી, જેનું આપણને વિશેષ જ્ઞાન નથી, અને એવા સંપાદન જ્યારે જ્ઞાનને કરવાનું હોય ત્યારે હંમેશા સરસ્વતીની આરાધના થતી હોય છે. સ્વસ્તિક દ્વારા પણ સરસ્વતીની આરાધના થતી હોય છે. માતાજી ભગવતીનો એક સુંદર મજાનું જે દ્રશ્ય છે
एना द्वारा पण पूजा थती होय छे, एना मूर्ति द्वारा पण पूजा थती होय छे, एना मंत्र द्वारा पण पूजा थती होय छे। तो विद्या देवी मां भगवती सरस्वती कहता शारदा छे, तो वाघ बारसनी अंदर मतलब त्यौहारों में माताजीनी पूजा शा माटे करवानी? प्रश्न तो आ थाय, अभ्यास करवा जवानुं नथी, पाठशाला में भणवानुं नथी, स्कूल में कोई एडमिशन लेवानुं नथी, वधारे परीक्षाओ कंई आपवानी नथी, आ तो त्यौहारोनी वात छे। अनिवार्य समय कदाच कालिदास ने याद करिए तो उत्सव प्रिया खलु मनुष्य, मनुष्य जीवन में आम नित नव जो है, दिने दिने नवम नवम, कोई पण एक वस्तु में बंधायेलो रहे, एक वस्तु में घड़ायेलो रहे, एक वस्तु में जे पोते काम करते रहे, तो कदाच अपना ऋषि मुनिओ ने खबर है कि ए मनोविज्ञान ने जाणवा वाला अपना ऋषि मुनिओ ने खबर है। एटला माटे कदाच उत्सवों की शुरुआत थी, और उत्सव शुरुआत की अंदर आ धार्मिक उत्सव है, पाजो सामाजिक उत्सव अलग होय, मेड़ावड़ाओ अलग होय, आ तो धार्मिक उत्सव है, तो एनी अंदर मां सरस्वती की उपासना शा माटे करवामां आवे? तो प्रथम ज पगथिया की बात आपणे करी, तो ये ज्ञानना संपादन माटे की बात करी, तो साथ आ वाघ बारस तो घणा बधा आपणे अर्थ तारवी शकीए छीए, पण अहींया वाघ एटले मां सरस्वती ने जो बात करवामां आवे, तो मां सरस्वती की उपासना पहला शा माटे? कोई पण काम ज्यारे आपणे करता होईए त्यारे माणसने कहेवाय, देखातो रूडो लागे आपणने, बधी रीते आम सारो लागे, सरस मजानो तैयार थयेलो, आ ते इतर तितर बधुं ज कम्प्लीट होय, जोया पछी हा हा रूडो राजकुमार के राजकुमारी छे, बे शब्द ज्यां बोले त्यां माणसनी किंमत अंकाई जाय, अने आ जे किंमत अंकाय एनुं नाम मां सरस्वती छे। मतलब शरूआतनी अंदर व्यक्तिनी वाणी जे प्रभावी होय, व्यक्ति वाणीमां कुशळ होय, ज्ञान संपादन करता पहेला एनी वाणी प्रत्ये एनी कुशाग्रता होय, अने एटला माटे ज मां सरस्वतीनी उपासना आपणे प्रथम करता होईए, અને એટલા માટે કદાચ મને લાગે છે ઉત્સવની અંદર સૌથી વધારે જો જરૂર હોય તો એક સારા આયોજનની જરૂર હોય છે। કોઈ પણ કામકાજ કરીએ આપણે ઘરની અંદર, તમે જોજો કંકોત્રી લખીએ તો શું લખીએ, માંગલિક પ્રસંગો, કોઈ પણ સારા કામ કરીએ તો શું કરીએ, શ્રી ગણેશ બેસાડો, મતલબ કે અહીંયા શ્રી ગણેશ બેસાડો મતલબ વિઘ્નો દૂર કરે, પણ વિઘ્નો દૂર કોણ કરે, તો કે વિદ્યા, વિદ્યા એટલે માં સરસ્વતી, તો તરત જ માં સરસ્વતીની ઉપાસના આપણે કરતા હોય છે, એવી આ પ્રારંભની અંદર માં સરસ્વતીની ઉપાસનાનો વિશેષ મહત્વ છે। बिल्कुल महेंद्रभाई, आ तबक्के एक वस्तु याद आवी के तमे जे रीते कही रह्या छो के कई आयोजन ज्यारे करवानुं होय त्यारे लक्ष्मीनुं महत्व खूब वधी जतुं होय छे, पण घणीवार जे आयोजक होय ए पण कोई बीजाना शिरे सोंपी देता होय छे कि भाई आयोजन तमारे करवानुं छे, लक्ष्मीनी कोई चिंता नथी, एटले आयोजन माटे पण ज्ञाननी एटली जरूरियात होय छे, भले तमारी पासे लक्ष्मी नथी पण ज्ञाननुं महत्व अहींया एटला माटे ज वधी जतुं होय छे। अने महेंद्रभाई खास करीने लक्ष्मी तमे धारण क्यारे करी शको, आ तहेवारो आपणने महेंद्र भाई शीखवे छे के लक्ष्मी तमे क्यारे धारण करी शको, के ज्यारे मन वचन अने कर्मथी जो तमे शुद्ध हो तो तमे लक्ष्मीना अधिकारी बनी शको, कारण के धन तो सौ कमाय छे, लक्ष्मी कमावी ए खूब अघरी छे, अने एटला ज माटे कदाच आ वाघ बारसनुं विशेष महत्व वधी जाय छे। आपे बहु सरस वात करी के पैसो होवो ए महत्वनुं छे ज, पण साथे साथे आयोजक એ મહત્વનો છે, અને માટે કદાચ સંસ્કૃતમાં એક શબ્દ કદાચ વ્યાકરણમાં થોડો ઘણો ફેરફાર હોઈ શકે, યોજકા તત્ર દુર્લભા, આયોજક દુર્લભ છે, મતલબ જ્ઞાન જે વ્યક્તિ પાસે છે એ સારું આયોજન કરી શકે છે, અને જે વ્યક્તિ સારું આયોજન કરે છે એ સફળતા તરફ આપણને કે લઈ જાય છે। બિલકુલ, માટે આ પર્વની અંદર પ્રથમમાં સરસ્વતી એ આમાં મન છે ને કે આયોજન હતી, આમ તો એમ કે સરસ્વતી શ્રુતિ મહતી ન હિયતામ, સરસ્વતી એવી માં છે ભગવતી કે જે ક્યારે હીણ ન થવી જોઈએ, ક્યારે દુભાવી ન જોઈએ, ક્યારે એ પોતાના શ્વેત વસ્ત્ર જેને ધારણ કરેલા છે એમાં સરસ્વતી ક્યારે આમાં એનો કોઈ ડાઘ ન પડવો જોઈએ। બિલકુલ, અને માટે સા વિદ્યા વિમુક્ત એ મારો વેદ, મારું પુરાણ, મારો ઉપનિષદ આ વસ્તુને જરૂર કરે કે સા વિદ્યા વિમુક્ત એ, આ વિદ્યા એવી છે કે જેને મુક્ત કરે, તો પ્રશ્ન એ થાય શું રોટલા કમાવામાંથી વિદ્યા આપણને મુક્ત કરે છે સારી નોકરી અપાવીને, શું શેના માટે વિદ્યા છે? વિદ્યા હંમેશા જીવનના સાચા તરંગોને પકડી અને યોગ્ય તરફ માર્ગદર્શન તરફ લઈ જાય અને સાચું અને સારું જ્ઞાન આપે, એટલા માટે કદાચ આ મને લાગે છે આ વાઘ બારસનું મહત્વ આપણે જાણીએ છીએ। પણ સાથે સાથે વાઘ એટલે સરસ્વતી તો ખરી, પણ આપણે જે તહેવારોની વાત કરવી છે આ વાતનું બીજું એક નામ છે ગૌવત્સ દ્વાદશી આને કહેવામાં આવે છે, ત્રીજી વસ્તુ નંદીની વ્રત, આમ તો આ દિવસ એવો છે કે રમા એકાદશી અને બારસ બંને ભેગી થઈ જાય એટલે એ પણ વસ્તુ આપણને જોવા મળે છે। ત્રીજી વસ્તુ આ બારસને ઘણા બધા નામ મેં કહ્યું કે ઘણા બધા નામ છે, આને વસુ બારસ પણ કહેવામાં આવે, વસુ બારસ પણ એક સુંદર નામ છે, બીજું તમને ગામડા ગામની અંદર આને પોળા બારસ કહેવામાં આવે, હે તો એનો મતલબ એવો થાય કે વસ્તુ એક છે, તહેવાર એક છે, પણ છતાં જેમ કહેવાય ને હરિતારા નામ છે હજાર, કયા નામે લખવી કંકોત્રી, રોજ રોજ બદલે મુકામ, કયા નામે લખવી કંકોત્રી, એમ માતાજીના સ્વરૂપનું જે જ્ઞાન થવું એ તો છે જ, પણ સાથે સાથે આવા ઘણા બધા નામ એના પણ સારા સારા ઉલ્લેખ કરવામાં આવેલા છે। ખૂબ સરસ મહેન્દ્રભાઈ તમે મહત્વ સમજાવ્યું, વાઘ બારસ અપભ્રંશ થયું,
साथ साथ सरस्वती की महत्ता शू है ये जानू। महेन्द्र भाई थोड़ोक आप विराम लई लीए, दर्शक मित्रों क्या जशो नहीं, समय थोड़े विराम विराम बाद आप जाशू कि मां सरस्वती की पूजा आज दिवसे कई रीते करशो। विराम बाद दर्शक मित्रों अमारी विशेष रजूआत में आपनु फरी एक बार स्वागत है। दिवाली ना तहेवारों की शुरुआत थवा जई रही है, पंच महोत्सव पण कहेवामां आवे छे अने वाघ बारस थी आ दिवाली ना तहेवारों की शुरुआत थी जाए छे, त्यारे अपनी साथे स्टूडियो में जोड़ाया है ज्योतिषाचार्य डॉक्टर महेन्द्रभाई पंड्या। महेन्द्रभाई सरस्वती की महत्ता आपे समझावी, हवे आग आपनी पासे थी ए जाणवुं छे के वाघ बारस ने गौवत्स द्वादशी केम कहेवामां आवे छे, एनी पाछळ शुं छे महत्व? नंदगावनी अंदर बालकृष्ण जयरे लीलाओ करता हता, अने प्रथम जयरे बाड़क हता त्यारे माता ने कहू कि मारे वाछड़ा चारवा माटे जवू छे, कारण के मोटी मोटी गायो तो बधा गुप बाळको अने मोटा मोटा युवानो लई जाय, पण नाना बाळक ने वाछड़ा चरावा माटे माए आज्ञा करेली अने पिताना कहेवाथी बाळक अहींया पोताना मित्रों साथे बालकृष्ण वाछड़ा चरावा माटे जाय। ब्रह्माजी ने थयुं कि ब्रह्मलोकनी अंदर चर्चा चाले छे कि भगवान श्री हरि नारायण पृथ्वीलोक में अवतार धारण करीने जाय, लाव जोवुं तो खरो। एवा समये ब्रह्मलोक मांथी ब्रह्माजीए पृथ्वीलोक पर नजर करी, त्यारे भगवान बालकृष्ण जे छे ए पोतानो एक गोप मित्र छे, ए गोप मित्र छास पीतो हतो, बहु सरस वात छे, बहु वात लांबी छे, पण ए छासना जे टीपा एना मोढामांथी निकळता हता, अने एवा समये भगवान कृष्ण ए छास जे पीवातीती हती, ए टीपा जे पड़ता हता, ए टीपाने पोते पोते ग्रहण करता हता। હવે એક સુંદર વાત શ્રીમદ ભાગવત કથાની અંદર ઉલ્લેખવામાં આવેલી છે, તો વ્યાસજી બહુ સરસ ચરિત્ર વર્ણન કર્યું છે, પણ બ્રહ્માજીને એક શંકા થાય છે બ્રહ્મલોકની અંદર કે શું આ ભગવાન કૃષ્ણ હોઈ શકે, ભગવાન છે આ સ્વયં કે શું હોય, પરીક્ષા કરવા માટે શું કર્યું, બધા વાછડાઓને અને ગોપ બાળકોને ઉપાડી લીધા અને બ્રહ્મલોકમાં લઈ ગયા એક વર્ષ સુધી, પોતે રેખા કે બ્રહ્માજીનો એક દિવસ એટલે પૃથ્વીનો એક વર્ષ કહી શકાય, તો અહીંયા રાખ્યા, પણ ભગવાન કૃષ્ણે જે જે વાછડાને લઈ ગયા ત્યાં વાછડાનું સ્વરૂપ ધારણ કર્યું, જે જે ગોપ બાળકોને લઈ ગયા ત્યાં ગોપ બાળકોનું સ્વરૂપ ધારણ કર્યું, અને બાર મહિના સુધી દરેક ગોપ બાળકો અને દરેક વાછરડાઓ દરેકના ઘરે રહ્યા। બ્રહ્માજીને થયું કે આ કયું ગામમાં હોવાપો કેમ થતો નથી, પણ જ્યાં નજર કરી તો તત્ર સર્વત્ર જ્યાં જોતા વાછરડાઓ એકે ઓછા થયા નથી, ગોપ બાળકો એકે ઓછા થયા નથી। બ્રહ્માજીને થયું કે મારી કંઈક ભૂલ થઈ છે, અને એ સમયે બ્રહ્માજીએ જે ભગવાન શ્રીહરિના સ્વરૂપ બાલકૃષ્ણ પાસે ક્ષમા માગી, એ દિવસ આ ગૌવત્સ દ્વાદશી। ત્યારથી માંડી આજ સુધી ગાયની પૂજા આપણે કરતા આવ્યા છીએ, એટલે પણ ગૌવત્સ ગાયને પ્રિય, હે એમાં ગાય વાછરડાની સાથેની પૂજાની પણ ગૌવત્સ દ્વાદશીની વાત છે, સાથે સાથે આને નંદીની, નંદીની એટલે ગાયનું એક સ્વરૂપ છે। તો વિચાર કરીએ આપણે કે જ્યારે સમુદ્ર મંથન થયું અને ત્યારે જે કામધેનુ જે નીકળી, કામધેનુ જે પ્રગટ થયા, એ કામધેનુ પણ આજના દિવસ માટે એટલે કે બારસના દિવસે પ્રગટ થયા, તો બારસના દિવસે અહીંયા ગાયની પૂજા આપણે કરવાનું વિશેષ મહત્વ એટલા માટે બતાવવામાં આવે છે કે અહીંયા એક ગૌવત્સ દ્વાદશી છે, એટલે નંદીની વ્રત પણ આ વ્રતને આપણે કહીએ છીએ। વસુબારસની પણ બહુ સરસ વાત આપણને અંકુરભાઈ આ જોવા મળે છે। વસુબારસની વાત કરીએ તો વસુ બે અર્થ થાય, વસુ એટલે ગાય પણ થાય અને વસુ એટલે પૈસા પણ થાય। વસુ વગર નર પશુ એવું કહેવાય કે જેની પાસે પૈસા નથી એ વ્યક્તિ આમ કોઈનું માન મૂલ ના રહે, બિલકુલ, એટલે એટલા માટે પૈસાને બહુ મહત્વ આપવામાં આવે, એટલે વાઘ બારસની અંદર સરસ્વતી એટલે જ્ઞાન હોય તો પૈસો અટકે પાછું એવું પણ વાત જોવા મળે છે, પણ સાથે સાથે વસુ એટલે ગાય પણ થાય, બરાબર છે, તો ગાયની પૂજા વાછરડાની સાથે કરવામાં આવે તો ખૂબ જ સારી સફળતાની પ્રાપ્તિ થાય। બીજું નામ છે આનું પોળાબારસ, બહુ સરસ એક પ્રાચીન શબ્દ છે, પણ આમ આમ તમે જોજો આજથી શરૂ કરી અને ત્રણ દિવસ સુધી માતાઓ અભરાયો હોય, વાસણ પડ્યા હોય ને એ બધા તળાવના કાંઠે પડ્યા હોય બધા, અને એવા ચકાચક વાસણ ઉટકીને તૈયાર કરી દે કે દિવાળીના દિવસે આખું ઘર જગારા મારે, બિલકુલ, અને એવા સમયે જે પહેલાના સમયમાં ગાર કરવામાં આવતી હતી, માટીની લીપણ કરવામાં આવતું હતું, એ લીપણ બધું તોડી નાખવામાં આવે અને નવું લીપણ કરવામાં આવે, એટલે નવા લીપણ કરતા પહેલા જે ગાળ તૂટી જાય ને ગુજરાતી ભાષામાં પોળા કે, અને પોળાને પહેલા ખરીખેરવી નાખવાના, મતલબ કે અંદર રહેલી પણ અશુદ્ધિઓ છે, કોઈના પ્રત્યેની ઈર્ષા છે, કોઈના પ્રત્યેનો દ્વેષ છે, કોઈના પ્રત્યેની ધૃણા છે, કોઈના પ્રત્યેની ખોટી નીતિ રીતિની વાત છે, એને કાઢી નાખો, પહેલા બધું સાફ કરી નાખો, કારણ કે નવું શરૂઆત કરવાનું છે, જ્યાં સુધી જૂનું પડ્યું છે ત્યાં સુધી નવું અંદર આવશે
नहीं मने लगे कदाच पोड़ा वर्ष ना अपने एक अर्थ लई शकाय बिल्कुल बड़ी जूनी बड़ी बातों से पोड़ा है बता काढ़ी नाखो नवी सरस मजानी लींपण वाली गार करो कारण एना जीवन की शुरुआत हे मैं कदाच आ प्रवेश अंदर जो प्रवेश तो वाघ बारस जो आप उत्सव है यम कदाच आ बधु काढ़वात हो बिल्कुल खूब सरस तमे अपना दर्शक मित्रों ने समझण आपी है वाघ बारस के जीवन में जे जूनू है ये भूली जाओ नवीनता स्वीकार करो अने आगळ वधो एज जीवन छे। दर्शक मित्रों अमारी साथे जोडायेला रहेजो हजु आगळ आपणे ए पण जाणवानुं छे के मां सरस्वतीनी आजना दिवसे एटले के वाघ बारसना दिवसे तमे कई रीते पूजा करशो रोकाईशुं एक विराम माटे। विराम बाद दर्शक मित्रों अमारी विशेष रजूआत में आपनुं स्वागत छे। वाघ बारस ए पण सरस रीते आपणे समझ्यु के वाघ बारस केम कहेवाय छे साथे साथे सरस्वतीनी महत्ता पण आपणे समझी अने अलग अलग वाघ बारसना नाम छे ते पण आपणे जाण्या। हवे आपणी साथे महेन्द्रभाई पंड्या जोडायेला छे। महेन्द्रभाई हवे वाघ बारसना दिवसे सरस्वतीनुं महत्व छे तो आजना दिवसे सरस्वतीनी पूजा केवी रीते करवी जोईए शुं करवुं जोईए के जेथी मां सरस्वतीनी अनुकंपा भक्तो ऊपर उतरे। आज थी शुरू करी एटले वाघ बारस थी शुरू करी आम तो भाईबीज सुधी दरेक अलग अलग प्रकार की पूजाओ थती जोवा मळे छे दरेक घर की अंदर। अहीं सरस्वती की उपासना की बात है एनो मतलब के बुद्धि की बात है। बहुत सरस माताजी एक श्लोक है या देवी सर्वभूतेषु बुद्धि रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः। बुद्धिना ए देवी माता ने जी अपने पूजा करता हुए छे जे आपणने ज्ञान आपे छे। अज्ञान तिमिर अंधस्य ज्ञानांजन शलाकाय। अज्ञान रूपी अंधकार में ज्ञान रूपी प्रकाश आप वाला जे प्रमाण गुरुदेव पण छे ए प्रमाण मां सरस्वती पण छे। तो सरस्वती की उपासना खास कर विद्यार्थी खूब ज महत्वनी मानवामां आवे छे जेने ज्ञान संपादन करवानुं छे जेने लेखन द्वारा कामकाज करवानुं छे जेने पोतानी कळानी जे आवडत जे छे एनो उपयोग करवानो छे जेने कहेवाय के जे लोको नाट्य क्षेत्र साथे संकळायेला छे जे लोको सिनेमा जगत साथे संकळायेला छे मीडिया साथे संकळायेला छे पत्रकारत्व साथे संकळायेला छे। आम तो एम कहवा पहला पत्रकारी नारद जी था आवी एक बात अपन जड़े पर अँ की शुरुआत अपने करिए कि वाघ बारस एट वाणी की देवी मां सरस्वती की उपासना। तो वीणा धारिणी एट्ले कि सुंदर मजा स्वर एट्ले संगीत संगीत मणसना जीवन में खूब सुगमता प्रदान करे गमे ती अशांति अंदर पर सारू और साचु व्यवस्थित संगीत हो तो मणस ने शांत करे मतलब कि अँ आ सरस्वती देवी की पूजा है। बीजी बात हंसवाहिनी तो शुभ्रता जेने के जीवन की अंदर तमे जो सफेद कपड़ा पहेरी में एक नानकड़ो डाग पण पड़े तो ये सफेद कपड़ा की अंदर नानकड़ो डाग तरफ दिखाई आए। जीवन में साची सफलता त्यारे प्राप्त थाय कोईपण जेने के कोईपण जातना डाग वगर जे माणस पोतानुं जीवन जीवे आ पण एक सरस्वती की पूजा आपणे जोवा मळे छे। फोटानी पूजा तो आपणे करीए छीए यंत्रनी पूजा करीए छीए मूर्तिनी पूजा आपणे करीए छीए तो आवा समये ज्यारे फोटानी पूजा करवानी होय मूर्तिनी पूजा करवानी होय यंत्रनी पूजा करवानी होय खास करी पाठशालाओ ज्यां चालती होय विद्यार्थीओ ज्यां भणीने अभ्यास करता होय स्कूलों की अंदर मां सरस्वती की उपासना ज्यां थती होय त्यां आ वाघ बारसना दिवसे ज्यारे पण माताजी ने अपने चंदन नो तिलक करवानो थाय त्यारे साधारण चंदन न लेवानो एनी अंदर चंदन की अंदर थोड़ी हळदर उमेरवानी अने हळदरयुक्त चंदन द्वारा माताजी ने तिलक करी अने माताजी ने पूजा करवानो विशेष महत्व मानवामां आवे छे। चोखा पण ज्यारे माताजी ने चढ़ावाना होय त्यारे हळदरवाळा चोखा करी अने माताजी ने अर्पण करवामां आवे तो विद्यानी सारामां सारी प्राप्ति थाय। जे अज्ञान छे जे आपणे घणी वखत विद्यार्थी वाँचता हो छता याद न रहेतुं होय काम करीए छता भूली जवातुं होय वारंवार भूलनो स्वीकार बनातुं होय आवी बधी बाबतोनी अंदर आजना दिवस माटे मां सरस्वतीनी उपासना खूब ज लाभ करावडावे छे। तो आ प्रमाणे हळदरयुक्त चंदन द्वारा माताजीनी पूजा थाय। आजना दिवस माटे एक वस्तुने खास ध्यानमां राखवी एक तो दूध जे सफेद आवे छे अने बीजा घऊं जे लाल आवे। आजना दिवस माटे घऊं अने दूध आ बेनो उपयोग आम तो सामान्य वाघ बारसना दिवसे आ बे वस्तुनो उपयोग भोजन में थतो होतो नथी एक तो दूध न खवाय आजना दिवस माटे अथवा तो घऊं न खवाय तो आ वस्तु में थोड़ी परहेजी पड़ी थोड़ी काळजी राखी अने पूजा करवामां आवे तो वधारे आप नथी कहता दवा तो लईए पण साथे चरी पाड़िए तो ए दवा वधारे असर करे। एज रीते आ चरी छे के घऊं अने दूधनो ओछामां ओछो उपयोग करवो अथवा न करवो जेना कारणे आपणने सारा फळनी प्राप्ति थाय। तो आ थई आपणे सरस्वती माताની पूजा तो सामान्य रीते सफेद आसन पाथरी में सरस्वती की मूर्ति अथवा तो प्रतिमा की अपने स्थापना करता हुई है तो आ प्रमाण पंचोपचारे षोड़शोपचारे राजोपचारे त्रिमशोपचारे अलग अलग प्रकार की पूजाओ पद्धति है पर यथाशक्ति यथाभक्ति आपने जे प्रमाणे आवड़े ए प्रमाणे मंत्र द्वारा श्लोक द्वारा अपने पूजा करता हुई है। कशुज ना आवड़े तो मैं कहूं याद भी सर्वभूतेषु बुद्धि रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः अथवा तो
रीम वद वद वाकवादिनी बुधजननीय स्वाहा, तो आ मंत्र पण लई शकाय। ओम ह्रीम सरस्वतीये नमः, आ मंत्र पण लई शकाय। ओम ह्रीम वीणावादिनीय नमः, आ मंत्र पण लई शकाय। सरस्वतीना अलग अलग प्रकारना घणा बधा मंत्रो छे माताजीना, कोईपण एक मंत्रनु ध्यान राखी अने आपणे पूजा करी शकीए छीए। चोखा चढ़ाए अपने, सुंदर मजाना सफेद पुष्प चढ़ाए अपने, अबीर गुलाल अने सिंदूर चढ़ाने पूजा करिए अपने। आ बधुं ज करवाथी आपणने सारा परिणामों की प्राप्ति थाय। धूप करिए, दीप करिए, माताजी ने यथाशक्ति सफेद वस्तु कोई पण दूधनी बनावटनी कोई पण वस्तु होय, मावो होय, पेंडा होय, कई पण माताजी ने निवेद धरिए, माताजी ने सुंदर मजानी आरती करिए, माताजी ने प्रार्थना करिए, माताजी ने पूजा करिए अने छेवटे क्षमा मांगिए कि मां यथाशक्ति भक्ति तारी जे के पूजा करे तेनो स्वीकार करजे, मारी बुद्धि ने दीक्षित करजे। कारण कि बुद्धि तो है ज, पण दीक्षित त्यारे थाय ज्यारे सारू आपणने ज्ञान मळे, सारी बुद्धि उपयोग कर सकते। एटला माटे सरस्वती की पूजा करवानी होय छे। एनी अंदर एक वस्तु पण आपणे जोवानी रही कि क्यारे पूजा करवाथी लाभ थाय, समय कयो सारो। आखा दिवस में आपणे समयनुं दिनमान मापता होय छे, तो सामान्य रीते आपणे अभिजित जेने कही शकाय, विजय मुहूर्त जेने कही शकाय, एवा समयनी अंदर आपणे पूजन करता होईए छीए। तो समयनी जो आपणे वात करीए तो सवारमां 11 कलाक अने 59 मिनिटथी 12 कलाक अने 44 मिनिट सुधीनो जो समय छे ए अभिजित समय छे। तो आ समय दरमियान माताजीनी पूजा करीए तो सारी सफळतानी प्राप्ति थाय। ए उपरांत विजय मुहूर्तनी आपणे वात करीए तो विजय मुहूर्त बपोरे 14 कलाक अने 15 मिनिटथी अहीं 15 कलाक सुधी एटले के 3 वाग्या सुधी विजय मुहूर्त चाली रही छे। विजय मुहूर्त नी अंदर पण माताजी नी पूजा करी शकाय। कदाच सवारमां के बपोरे आपणे पूजा न करी शकीए तो गौधूलीनो समय एटले सांजनो समय मनाय छे। गौधूलीना समये पण मां सरस्वती नी उपासना आपणे करवी होय, पूजा करवी होय तो सांजे 5 कलाक अने 49 मिनिट थी 6 कलाक अने 13 मिनिट सुधीनो समय छे ए गौधूलीनो समय छे। तो आ समय दरमियान पण माताजी नी पूजा करवाथी सारो लाभ थाय। पण हा, राहुकाळ ने ध्यान में राखवानो रहेशे के 8 कलाक ने 7 मिनिट थी 9 कलाक ने 32 मिनिट सुधीनो समय राहु काळ छे, तो आ समय दरमियान माताजी नी पूजा न थाय एना माटे ध्यान राखू। बाकी आ सारा समय दरमियान माताजी नी पूजा करवाथी सारा परिणामो मळे छे। जय गणेश। बिल्कुल महेन्द्रभाई, खूब सरस तमे वाक बारसनुं महत्व समजाव्युं, साथे साथे सरस्वतीनी महत्ता केम छे ए पण आपे समजावी। मां सरस्वतीनी पूजा कई रीते आज वाक बारसना दिवसे करवी जोईए, कया मंत्रनो जाप जोईए, जाप करवो जोईए, तमामे तमाम विगतो आपी आपणा दर्शक मित्रोने, ए बदल आपनो खूब खूब आभार। धन्यवाद। तो दर्शक मित्रों, अमारी आ विशेष रजूआतमां हाल बस आटलू ज रजा आपशो। नमस्कार।